जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय भारत, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। त संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आए हूँ मखना फूल के भजिया के रेसिपी, हमर छत्तीसगढ़ के स्वाद। ये स्वाद से शायद भाई बहिनी मन ह परिचित होही अउ बहुत झन मन नहीं भी होही। त संगवारी हो, आप मन जानत हो कि नहीं, मोला बताहू जरूर से। त ये हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध स्वाद में से एक हरे। उम्मीद है आप मन ला आज के हमर वीडियो जरूर से पसंद आही। त चलो संगवारी हो, शुरू कर लेथन। वीडियो शुरू करे से पहले आप मन से रिक्वेस्ट है, वीडियो पसंद आथे त लाइक, शेयर, संगे में जो भी नवा है हमर यूट्यूब परिवार में सब्सक्राइब कर दो। आओ फिर शुरू कर लेथन। त ए देखो संगवारी हो, ये हरे कुम्हड़ा के फूल, यानी कि मखना के फूल। त मखना के फूल के भजिया कइसे हमर छत्तीसगढ़ म बनथे, आज मैं आप मन ला बताहूँ अउ आप मन ला पसंद भी आही। ये हमर छत्तीसगढ़ के बहुत ही प्रसिद्ध व्यंजन में से एक हरे। त आप मन ह एकर बारे में जानथव कि नहीं, मोला कमेंट करके जरूर से बताहू संगवारी हो, ताकि मैं भी जान सकूँ। वैसे एक दू झन मोर पहली वीडियो में कमेंट करे रहिस, एक बार अउ डाले रहों त कि एला हमन ह नइ जानन, हमर छत्तीसगढ़ के भी हरन, तब भी से अइसे कहिके। पर अइसे नहीं संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के मन बहुत भाई बहिनी मन जानथे एकर बारे में, अउ एकर भजिया, चीला, एकर सब्जी भी बनथे अउ स्वादिष्ट भी लगथे। त आप मन ह अगर नइ खाए होहू त अभी तो सीजन हे, एक घाव बना के जरूर खाहू हमर छत्तीसगढ़ के ये स्वाद ला, अउ लोग लइका मन ला घलोक खवाहू, ताकि हमर आने वाला लोग लइका मन भी जान सके कि ये हमर छत्तीसगढ़ के ही स्वाद हरे। हर जगह के व्यंजन ह बहुत आगे बढ़ जथे संगवारी हो, पर हमर व्यंजन आगे नइ बढ़ पाए। एकर सेती मैं कोशिश करथौं कि हमर जो छत्तीसगढ़िया व्यंजन हे, वो भी आगे बढ़े, अउ आप मन एला मदद कर सकथव शेयर करके। त ये देखव, एकरा कुम्हड़ा के फूल यानी कि मखना के फूल ला मैं तोड़ ले हवं, अउ एकर भजिया कइसे बनाना हे, आओ फिर मैं आप मन ला बताथौं। अब एकरा संगवारी हो, ये मखना के फूल ला अभी हमला साफ करना होही। साफ कइसे करना होही, मैं आप मन ला बताथौं। ये देखव आप मन ह, एकर जो डंडी वाला भाग हे ना, ओला हमला काट के अलग करना होही। ये देखव, अउ काटे के बाद में जो अंदर होथे पुंकेसर वाला भाग, कहे के मतलब जो अंदर हल्का हल्का दाना दाना वाले निकले हुए रहिथे ना, ओला हमला नइ लेना हे। त ये देखव, एला हमला अलग कर देना हे। अउ ये किनारे किनारे जो हरा हरापन हे, ओला भी हमला अलग कर देना हे। त अइसे मैं एला साफ कर लेथौं। बहुत झन मन डंडी समेत ही बनाथे, त आप मन वइसे भी बना सकथव। एमे चांटी वगैरह रहिथे, काबर हल्का से एकर फूल के अंदर मिठास होथे, जेकर वजह से चांटी एकर अंदर जो है पाए जाथे, या फिर कोई भी अउ हल्का फुल्का कीड़ा पाए जाथे, त ओला अच्छा से देख लेना हे, है ना। अउ अच्छा से साफ कर लेना हे, कहे के मतलब। त ये देखो संगवारी हो, बहुत ही आराम से करत हौं, काबर कि फूल अतना नाजुक रहिथे कि बहुत जल्दी मसला जथे। एकर वजह से एकदम आराम से एला हमला साफ करना हे। अउ हल्का छींटा लगा लगा के मैं एला धो भी लूँ, बहुत ज़्यादा पानी में मैं एला डुबा के नइ धोऊँ, एकदम हल्का से एला धो लेना हे, या फिर गीला कपड़ा करके एकदम हल्का हाथ से पोंछ भी आप मन सकत हव। त एकरा देख सकत हव, हल्का चीरा लगा के मैं अच्छा से अंदर ला साफ कर लूँ। अउ अइसे करके मोला सिर्फ अतने अकन कुम्हड़ा के फूल मिलिस हवे, त एकर ही मैं आप मन ला बना के दिखाहूँ, कइसे आप मन बना सकत हव। त ये देखव, बढ़िया से मैं साफ कर ले हव, चांटी भी रहिस, जेला अच्छा से झड़ाए के कोशिश करत हव, पर कुछ कुछ चांटी अभी भी हवे, जो कि आगे निकल जाही, है ना। त चलो, एला एक साइड करथन। अब हमन ह घोल तैयार करथन भजिया बर, है ना। त एकरा बेसन ले हव मैं आधा कटोरी के आसपास, फूल कम हे तेकर हिसाब से ही ले हव। जितना बेसन हे उतना चावल आटा मैं डाल दे हव, या थोड़ा से ज़्यादा भी आप मन डाल सकथव, या दोनों के मात्रा सेम भी रख सकथव। एकरा नमक जाही स्वाद के हिसाब से, जितना आप मन के टेस्ट होही ओकर हिसाब से। थोड़ा से हल्दी पाउडर जाही, लाल मिर्ची के पाउडर जाही, है ना। अउ थोड़ा से धनिया पाउडर मैं एकर अंदर डालत हव, आधा छोटे चम्मच अजवाइन डालत हव, जेला रगड़ दे हव हथेली के सहायता से। आप मन एमे अपन मन चाहे अउ भी मसाला डाल सकथव, जैसे कि हरी मिर्ची ला पीस के, कढ़ी पत्ता ला पीस के डाल सकथव, या फिर अउ भी जीरा वगैरह आप मन डाल सकथव। पर मैं आप मन ला बताऊँ, ये जितना सिंपल रहिथे ना, उतना अच्छा लगथे। एकर सेती अदरक, लहसुन, ये सब चीज़ में कुछ भी चीज़ ज़्यादा नहीं डाले हव, एकदम सिंपल तरीका से ही एला मैं बनात हव। अब थोड़ा थोड़ा नॉर्मल पानी डाल के हमला एकर घोल तैयार करना हे, कुछ ऐसे। ये देखव आप मन ह, हाँ, आप मन ला ध्यान रखना हे, घोल बहुत ज़्यादा पतला नहीं अउ बहुत ज़्यादा गाढ़ा नहीं, थोड़ा से गाढ़ा ही रही, पर बहुत ज़्यादा पतला नहीं करना हे। त देखव आप मन ह कतना पन मैं घोल ला तैयार करत हव। अच्छा से हमला बढ़िया फेंट देना हे। ये देख सकथव आप मन ह, गुठली रहित हमला एकर घोल तैयार करना हे, जेमे गुठली बिल्कुल झन रहे। अउ एकरा हमर ये घोल कुछ ऐसे बन के तैयार हो जाही। ये देख सकथव आप मन ह, हल्दी की वजह से काफ़ी अच्छा रंग आ जाही। तो ये देखव संगवारी हो, ये हमर घोल तैयार हो चुके हे। त अब घोल ला ढाक के छोड़ देथन 5-10 मिनट बर, ताकि बढ़िया से हो जाए। अउ मैं ह आगी भी धरा लेथव। त चलो संगवारी हो, चलथन चूल्हा तरफ। ये देखव आप मन ह, मैं चूल्हा म आगी बार डरे हव। अब एकर बाद कढ़ाई म तेल डाल के रख भी दे हव। तेल ला अच्छा से गरम होन देथन, फिर भजिया बना के तैयार करबो। ये फूल मोर घर कम हे ना, त मैं ह एक-एक फूल ला दो-दो टुकड़ा करत हवं। आप मन ह सौघे-सौघे फूल के भी बना सकथव। त अगर कम हवे फूल, त आप मन ऐसे भी बना सकथव। त एकरा फूल ला मैं दो-दो टुकड़ा में बांट दे हूँ, ये देख सकथव एकदम बराबर। अउ एकर बाद फिर जो हमन ह आटा सान के रखे हन, मतलब जो घोल तैयार करके रखे हन ना, वो घोल ला थोड़ा सा डाल के चेक करना है तेल में कि गरम होए कि नहीं। अच्छा से गरम हो चुके हमर तेल ह। त चलो फिर अब डालथन कुमड़ा फूल के भजिया। त ये देखो संगवारी हो, बढ़िया से बेसन में अउ चावल के आटा के जो घोल है, ओमे हमला ऐसे डुबाना है अउ डुबाए के बाद गरम-गरम तेल में एला छोड़ते जाना है कुछ ऐसे। ये दिखे म एकदम सुंदर दिखथे संगवारी हो, अउ खाए म भी बहुत अच्छा स्वाद आथे। कुमड़ा फूल के भरपूर स्वाद एकर अंदर आप मन ला आही अउ बहुत अच्छा लगही। त ये देख सकथव आप मन ह, बढ़िया से मैं ह डाल देथव अउ अलट पलट के एकदम अच्छा से एला तल लेथव। काबर कि मैं चावल आटा डला है, त थोड़ा से ज़्यादा एला तले ल पड़ही, काबर कि चावल आटा ला थोड़ा सेकाए म समय लगथे अउ चावल आटा के वजह से एकर स्वाद एकदम ज़्यादा बढ़ जाथे। ये देख सकथव, एकदम फूलत हे बिना कोई सोडा के। मैं एकर अंदर सोडा के इस्तेमाल नहीं करे हूँ, फिर भी एकदम अच्छा से हमर भजिया फूल के तैयार होथे। ये का सेती हरे, अच्छा से आटा जो है सना हे, संगे म एला 10 मिनट मैं ह आराम भी दे रहे हूँ। आटा अगर 10 मिनट तक के, 5 मिनट तक के आराम करथे ना, तब बहुत अच्छा से जो है पानी के अंदर घुल जाथे संगवारी हो, अउ बहुत अच्छा से फूलथे बिना सोडा के ही। त एकरा बिना सोडा के ही मैं एला बनात हवं, सोडा डाले के जरूरत नहीं हवय। त एकरा अलट पलट के हमला बढ़िया से एला तल देना है अउ निकाल लेना है। जैसे मिर्च के भजिया बनथे वैसे टाइप के आप मन ला देखे से ही लगत होही एकदम फूले फूले, पर एमे जो है फूल डला है मखना के। त ये देखो संगवारी हो, मखना फूल के भजिया हमर बढ़िया बनत हवे। अउ ऐसे ही सब भजिया ला बना के तैयार कर लेबो। पत्ता ला बहुत अच्छा से गाढ़ा रही, आपके घोल ह तभे लोटही। अगर आप मन फीका कर दू, त पत्ता से पार हो जाही, या फिर बहुत हल्का से लोटही, त ओकर से भी आपके भजिया अच्छा खासा मोटा नहीं बन पाही। त थोड़ा गाढ़ा ही आप मन ला रखना है जो घोल है भजिया के ओला। अलट पलट के सेको अउ बढ़िया से निकाल देव। अउ हाँ, बने रहो आखिरी तक के, काबर कि भाई एला खाए बर हमर छत्तीसगढ़िया चटनी के तो भी रेसिपी आगे आप मन के बीच में देने वाला हों, त जरूर से आप मन देखो, है ना। त संगवारी हो, एकर हमर भजिया बन के तैयार हो गे हे। अब पीसथन हमर छत्तीसगढ़िया सिलपट्टा वाला चटनी। त एकर बर मैं ले हव दू ठन लहसुन, हरी मिर्ची अउ टमाटर, धनिया। त ये देखो संगवारी हो, एकरा बढ़िया से मैं हा सबला धो के ले लेथव। अब एला जो है पीस के तैयार करबो। एकर अंदर स्वाद के हिसाब से नमक भी डाल देना है अउ बढ़िया से एला पीस लेना है। अउ पीसे के बाद टमाटर ला आप मन पलपला म भी भून सकथव। पलपला मतलब आगी में रख के, आँच म आप मन रख दो ना, त आसानी से भुंजा जी आपके टमाटर ह, छिलका अलग हो जी। मैं इसे कच्चा ही पीसत हूँ, काबर कि हमर छत्तीसगढ़ में बहुत प्रकार के चटनी बनथे संगवारी हो, जेमे से एक ठन ये भी हरे, जेमे कच्चा मिर्चा, धनिया, लहसुन अउ टमाटर कच्चा वाले ही इस्तेमाल होथे। अब एकर स्वाद बहुत जबरदस्त लगथे। त ये देखो आप मन ह, टमाटर अभी तो बहुत अच्छा आवत हवय, त आप मन ह ये तरीका से रसीला रसीला टमाटर के चटनी पीसो संगवारी हो। अउ सच में ना, साग पान से अच्छा कभी कभी ऐसे ही अच्छा लगथे। मोला ना ऐसे भात के संग में बहुत ज़्यादा पसंद हवे। त ये देखो आप मन ह, टमाटर ला भी बढ़िया से हमला पीस देना है। अउ ये हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध चटनी बन के तैयार हो जाथे। अउ एला जब मिर्ची भजिया या फिर ऐसे आप मन ह हमर छत्तीसगढ़िया भजिया सन खाओ ना, तब मजा ही आ जाथे। त आज तो हमर छत्तीसगढ़िया भजिया सन छत्तीसगढ़िया चटनी खाने वाला हन, है ना। त चलो फिर पहले तो मैं एला अच्छा चिकना कर लेथव टमाटर के बढ़िया से। देखो आप मन ह गलत ला अच्छा से दबा दबा के पीस देना है। थोड़ा सा मेहनत लगथे, पर हाँ, स्वाद भी अच्छा लगथे। एकरा हमर चटनी पीस चुके हे। अब एकरा मैं चटनी ला उठा लेथव हमर माटी के कटोरी म। ये देखो संगवारी हो, ये देख सकथव आप मन ह, ये हमर चटनी भी बन गे हे अउ ए डहर हमर भजिया भी सबो ह तला गे। त चलो मैं आप मन ला दिखात हूँ बढ़िया से सजा के। ये देखो संगवारी हो, ये हमर मखना फूल के भजिया अउ हमर छत्तीसगढ़िया चटनी, जेकर स्वाद बहुत जबरदस्त है। आप मन जरूर से खा के देखो, बनाहू जरूर से, अउ लोग लइका मन ला घलो खवाहू संगी हो, अउ बताहू कि आप मन जानत रहो कि नहीं एकर बारे में। वैसे बहुत झन मन जानथे, बहुत झन मन कमेंट करथे कि हमन नहीं जानत रहेन दीदी, इसे करके। त ये देखो संगवारी हो, आप मन नहीं जाने ते भाई बहन मन के जाने बर ही मैं वीडियो लेके आ हूँ। अउ कोशिश यही करथौं कि आप मन ला हमर छत्तीसगढ़ के हर एक स्वाद से मैं परिचय करा पाऊँ। अउ जतका मैं जानथौं, मैं कोशिश करथौं आप मन के भी शेयर करे के। त देखो कतेक बढ़िया दिखत हे, है ना, एकदम फूल की तरह। अउ फूल के ही भजिया हरे भाई। अउ ये हमर हरियर वाली चटनी, जेकर संग में तो सच में मजा ही आ जाही। उम्मीद है संगवारी हो, आप मन ला हमर आज के स्वाद जरूर से पसंद आइस होही। आइस ना, त आप मन भी ए तरीका से बनाहू, खाहू, अउ अपन अनुभव ला कमेंट बॉक्स में जरूर से शेयर करहू। त चलो फिर मिलथों आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग। तब तक मोला दो विदा, नमस्कार।